नवाबशाह में JUI नवाबशाह पारां तालका सदर मौलाना अहमद हुसैन जमाली जी अगवानी में ज़िले ऑफिस सकरंड खां 27 अक्टूबर आज़ादी मार्च जे हवाले सां जागरता रैली कढी वई, जेका शहर जे मुख़्तलिफ़ रस्तनि खां थींदी नवाबशाह प्रेस क्लब पहुती, जिते अगवाननि मौलाना अहमद हुसैन जमाली, मौलवी मोहम्मद खान खासकेली, हाफिज़ अब्दुल मालिक ऐं ॿियनि ख़िताब कंदे चयो त मौलाना फज़ल रहमान जी सरबराही में इस्लामाबाद आज़ादी मार्च ज़रूर थींदो, जंहिंमें लखें माण्हू शरीक थींदा। हिननि चयो त नवाबशाह 20 बसनि जो काफ़िलो 27 अक्टूबर आचर जे ॾींहुं 2 वॻे सकरंड बाईपास ते पहुचंदो, जिते मौलाना राशिद ख़ालिद महमूद सुमरो जी अगवानी में 2 लख माण्हुनि जो काफ़िलो इस्लामाबाद रवानो थींदो। हिननि चयो त जेकॾहिं असांजे काफ़िले खे काथे बि रोकियो वियो त उन जो सख़्त रद्द अमल साम्हूं ईंदो, जेको इमरान नियाज़ीअ खे तमामु महांगो पवंदो। हिननि चयो त आज़ादी मार्च असांजो हक़ आहे ऐं असां सभु रुकावटूं तोड़े इस्लामाबाद पहुचंदासीं। रैलीअ में शरीक सवें माण्हुनि वज़ीर आज़म इमरान ख़ान ख़िलाफ़ सख़्त नारेबाज़ी कई।